जनता के प्रति समर्पित रहे वाला, सेवा भाव से काम करनी, बेटा एगो भाई के रूप में काम करनी। सालों भर जनता के बीच रहेनी, 500 साल जनता के बीच में रहे। अगर हमरा से कोनो काम बा, ओकर काम जेन्युइन बा तो जरूर हो बोलेला। हम एगो नेता बानी शायद सीमान में, नेता का बेटा के रूप में, भाई के रूप में लोग स्वीकार कैले बा, तबे कोनो बात कह देला। कहो ए भाई सुनो हई कर, ए बबुआ हई करब कि ना हो, ए बबुआ हई होई कि ना हो, ए बबुआ तनी हई जरूरत बा हो। कहे के मतलब बा कि हमारी ये संस्कार विचार बा। अच्छा, ये दुरौंधा विधानसभा जो सीट बटे बहुत दमदार सीट हटे। ऐसे सुने में होता कि सीट एगो बा, दावेदार अनेक बाड़न, चाहे वो पार्टी के अंदर खस चाहे एंटी पार्टी। हम वो परिवार वो विचार कहें, हम भारतीय जनता पार्टी की सिपाही हैं, कार्यकर्ता हैं। हमने के सबका साथ, सबका विकास, सबका विकास, सबका विश्वास के साथ जनता मन बना ले, मिजाज बना ले, जनता तय कर ली फिर से 25 से 30 नीतीश कुमार और दोरंदा में व्यास सिंह। विपक्ष से कोनो डर नहीं है? ना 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 ना, विपक्ष है नहीं क्यों, विपक्ष में कोनो दमे नहीं क्यों। बाजी से दोबारा अगर जनता चुन के भेजती है तो और कौन इस मुख्य काम बार वो जो कराए के चाहते हैं दरौंदा विधानसभा खातिर? देखी हम बोले ना जी, हर गांव में छोटा छोटा जगह लघु उद्योग, कुटीर उद्योग, ये सब घरेलू उद्योग, ये सब हर केहू के रोजगार मिल जाओ, मतलब केहू वंचित ना रहो। हाँ, केहू वंचित ना रहो। अब बाबा के नगरी के कायाकल्प हो जाए, बढ़िया से पर्यटन स्थल बन जाओ, एक बारे में दिलो दिमाग में बा। अब बाबा का आशीर्वाद। राउरी जोन पर्सनालिटी बटे, यंग पर्सनालिटी, हेयर स्टाइल, एकर रहस्य का बा? हम एगो साधारण लोग नहीं रहनी, बहुत बनावटी नहीं थे। हाँ। जो जेनविन बा चलत रहेला। इरा रंगीन बाल के कोनो रहस्य तो नहीं के? जी ना, बहुत दिन से। अच्छा, हम मेहंदी लगावे के शुरू कर दी। हाँ। बहुत पहले ही हमारे बाल पाक गए, लगभग 25-28 साल पहले। अच्छा, तब से मेहंदी ही लगावे के शुरू कर दी। हमार बिहार, हमार भोजपुरी, हमार शान। हम अभिनव राज मदेशिया। आज हम सिवान जिला के दरौंदा विधानसभा क्षेत्र के एक मजबूत, दमदार और ज़मीनी स्तर से जुड़ल नेता, जौन की शुरुआती जीवन से ही राजनीति में बानी, वहाँ के 2 बार वाइस चेयरमैन बनल बनी और फिर 2019 में निर्दलीय प्रत्याशी के रूप में जीत के विधायक के रूप में दरौंदा विधानसभा से चुनल गई। ओकरा बाद भाजपा सीट से 2020 में वहाँ के नाम हटे कर्णजीत सिंह और व्यास सिंह। बहुत बहुत स्वागत बराबर हमारे पॉडकास्ट में। हम रउआ से जाने की चाहें कि राउर राजनीति में प्रवेश कैसे भइल, रउआ जुबान से, ताकि जनता पूरा रूबरू हो सके। निर्दलीय रूप में जीत के फिर भाजपा से जीतनी। देखिए, हमने के 4 परिवार से जुड़ल परिवार बा, जी, जनसंघ से जुड़ल परिवार हो। हाँ हाँ, हमने के बचपन से ही जी, स्वयंसेवक के रूप में शाखा उखा अटेंड करी सन, ABVP से जुड़ल नहीं सन, विद्यार्थी परिषद से जुड़ल नहीं सन। उसके बाद से सामाजिक काम में परिवार के बहुत रुचि रहे। लोग के सुख दुख में सहयोगी परिवार रहत रहे। जिला में हमारे पूर्वज योजन बा, सेवा भाव से बहुत काम करो, अभी भी करेला। हमनियों से जितना होला करे नहीं सर। शुरू से परिवार सामाजिक कार्य में, सामाजिक काम में बहुत रुचि रखेला और जनसंघ भाजपा से जुड़ल परिवार है शुरू से ही। शुरू से ही। अच्छा, तरवा निर्दलीय लड़नी 2019 में? जी हाँ, सबसे पहले हम भारतीय जनता पार्टी के मान ली कि पंचायत वार्ड के वार्ड अध्यक्ष भी रहल बनी, बूथ अध्यक्ष भी रहल बनी। हाँ, 92 से लगभग काम करते नहीं है भारतीय जनता पार्टी के। भारतीय जनता पार्टी के और भी बहुत दायित्व रहल बा, प्रदेश में भी दायित्व रहल बा, जिला में भी दायित्व रहल बा। तो हम जिला उपाध्यक्ष रहनी, तब दरौंदा के सम्मानित जनता, भारतीय जनता पार्टी से जुड़ल जो लोग बा, जो विचार परिवार से जुड़ल लोग बा, हाँ, वो लोग सब लोग के आदेश भई जी कि दरौंदा निर्दलीय लड़े के बा विधानसभा प्रत्याशी के रूप में लड़नी। वहाँ के सम्मानित जनता अपार स्नेह प्रेम आशीर्वाद दे के जीता, पहला बार जीत दर्ज करैलस, जितैलस हमरा के। ओकर हम आभारी आजीवन रीढ़ी पूरा जीवन भर रहे अब बानी। फिर ओकरा दोबारा बाद भी फिर 20 में भारतीय जनता पार्टी टिकट दिलस। जी, फिर दरौंदा के सम्मानित लोग, सम्मानित मतदाता, फिर से माई बहनी भाई नौजवान युवा सब लोग मिल के फिर से दोबारा जीतैलस। अभी भी
चुनाव लड़े के बाद भारतीय जनता पार्टी एनडीए से एनडीए के प्रत्याशी के रूप में फिर 25 में तैयारी होता तैयारी बा। पूरा तैयारी जोरों तो हमारे से- 5 साल चलेला, अच्छा। रोज चलेला। अच्छा तैयारी में कहीं कोनो हमें मरवत ना रहेला, जनता के सेवा में कोनो मरवत ना रहेला। जन सेवा के काम जौन बा, जौन हमार दायित्व बा, जिम्मेवारी बा, जी वो जिम्मेवारी के प्रति जहाँ हमरा जहाँ जरूरत महसूस होला, जहाँ सूचना मिलेला, हर सुख दुख के हर लोग के जनता के प्रति समर्पित रहे वाला सेवा भाव से काम करनी, बेटा एगो भाई के रूप में काम करनी। सालों भर जनता के बीच रहे नहीं, 5 साल जनता के बीच में रहे, 5 साल जनता के बीच, सालों भर ना 5 साल जनता के बीच में रहे। मतलब जनता और नेता के बीच में जुड़ाव बना रहेला। ये परमानेंट हमेशा वो हमार जो सोशल साइड बा जी वैसे भी लोग देख सकते हैं। 5 साल कहीं कोनो किंतु परंतु नहीं के, जे भी बा जहाँ हमरा सूचना मिली, जहाँ लोग हमरा के बुलाई, जहाँ चाही, जौन भी सुख दुख बा में हम हाजिर रहे। मतलब उ नेता ना जौन समय पे आयल वोट ना लेके ना चल ना, गए। ना, ऐसा कोनो बात माने ये दूर दूर ले कल्पना सपना भी नहीं की। अच्छा ये 5 साल हर लोग के कहीं कोनो भेदभाव ना, पक्ष विपक्ष सब लोग हमारा, हम दरौदा के प्रतिनिधि के रूप में बानी, बेटा के रूप में बानी, सेवक के रूप में बानी। ऐसे कहीं कोनो भेदभाव ना, सब लोग के सुख दुख के साथी के रूप में जो हमार दायित्व जिम्मेवारी बा जनता दिले भी है, उन पर हम जागरूक रहनी, तत्पर रहनी। कभी भी केहू के काम पड़ल रहुआ से मिल सकता, कभी आसानी से मिल केहू से कोनो ना जाति पाति भेदभाव केहू से ना पूछल जाला, ना केहू से कोनो मतलब बा। अगर हमरा से कोनो काम बा, ओकर काम जेन्युइन बा तो जरूर होई, जरूर हम कोशिश करें कि काम कइल जाए। हमें इससे पूछना है कि पहिलका सवाल वाला निर्दलीय रुआ जितनी निर्दलीय तबे आदमी जीतेला जब जनता के पूरा समर्थन रहेला। तो रो बहुत अच्छा से बताइनी है कि जनता के जुड़ाव बटे, सालों भर का 5 साल बटे। 5 साल जुड़ा बा, में कहीं कोनो बात नहीं की। अच्छा जी। अच्छा, ये दुरौंधा विधानसभा जो सीट बटे बहुत दमदार सीट हटे। ऐसे सुने में होता कि सीट एगो बाद दावेदार अनेक बाड़न, चाहे वो पार्टी के अंदर होकस चाहे एंटी पार्टी होकस, एकरा बारे में रुआ का कहे के चाहे? जी ना, देखिए यहाँ तो चुनाव लड़ते हैं एनडीए, हाँ एनडीए के प्रत्याशी के रूप में हाँ हम 20 में भी बनी और 25 में भी बनी। अच्छा माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के नेतृत्व में, नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में जी हमनी के काम करते नहीं सन, वही में चुनाव लड़ते नहीं सन। एनडीए चुनाव लड़तिया, हमनी के एगो प्रत्याशी बनी सन, हमनी के एगो कैंडिडेट बनी सन। हाँ हाँ चुनाव जौन बा के व्यक्ति विशेष ना लड़ला, ई पार्टी एनडीए लड़तिया। हाँ हाँ एनडीए के जौन बा जीत भइल बा, एनडीए जीती, एनडीए के सरकार बनी। रउआ वैसे कोनो फर्क नहीं के पड़ेला के दावेदार बा के आई जाई, उससे कोनो दिक्कत जी नहीं? ना, ई तो देखी हाँ भगवान पुरुषोत्तम राम के कहे के मतलब बा कि उंगली उठावे वाला लोग उठाओ, तो वैसे वो कोनो चिंता के बात विषय नहीं है। वो कोनो वो सब के आई जाई का बोलता, वो कुछ ना। कैसे हम अपना नाम काम पर, हम वो परिवार वो विचार कहें, हम भारतीय जनता पार्टी के सिपाही हैं, कार्यकर्ता हैं। हमने के सबका साथ, सबका विकास, सबका विकास, सबका विश्वास के साथ विश्वास। हमने के चले वाला लोग हैं सन, हमने के विचार परिवार के लोग हैं सन, भारत माता की जय घोष के साथ चले वाला लोग हैं सन, भारत माता के रक्षक के रूप में, बेटा के रूप में, ये मातृभूमि के अपन चरण बंदन करते हुए अपन काम के प्रति अपन दायित्व के निर्वहन करने सन। हम नाम रखे के नहीं चाहत, लेकिन ऐसे सुने में होता भाजपा के अंदर भी बहुत सारा लोग बैठे, एकरा विषय में रुआ का कहे के जी चाहे? ना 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 ना, ये कोनो बात नहीं के भ्रम बैठे। कहीं कहीं कुछ नहीं के, अच्छा कहीं कुछ नहीं के, ना कोनो नाम बा ना कहीं कुछ बा। हाँ जी, भाजपा में कहीं कुछ नहीं के। दरौदा विधानसभा में पूरा भाजपा जौन बिया वो परिवार, वो अपन सेवक के रूप में, अपन भाई के रूप में, बेटा के रूप में हमरा के रखले बिया, रखी। मतलब वो पूरा विश्वास बैठे कि भाजपा पार्टी ना रह ना, संगे विश्वास भी। माने लोग अडिग बा, अच्छा ई कटु सत्य बा। अच्छा विश्वास ही नहीं कि कटु सत्य बा कि भारतीय जनता पार्टी परिवार में कहीं कुछ नहीं है। अच्छा अच्छा, एंटी पार्टी के विपक्ष के कैसे देखे नहीं रवा सामने के वो खड़ा होता टे दुरंदा विधानसभा में, चाहे अदर पार्टी से होके, चाहे अभी प्रशांत किशोर जन सुराज या राजद केहू भी आ सकता, तो ओकरा के रवा कैसे देखे नहीं? जनता के समर्थन, लोकतंत्र है, अच्छा
लोकतंत्र में सबके लड़े के अधिकार बा। 20 को पार्टी बा, 20 दल के लोग, और वो ऊपर असर ना पड़ी। लेकिन हम ओकर उ सब ना सोचे नहीं, उ सब ओकरा प्रति चिंतित ना रहनी। जनता मन बना ले बिया, मिजाज बना ले बिया, जनता तय कर ले बिया फिर से 25 से 30 नीतीश कुमार और दोरंदा में व्यास सिंह। हाँ, एनडीए के प्रत्याशी हमरा हैं, हमरा के फिर से विधायक जनता बनाई। मैं कहीं कोनो किंतु पर विपक्ष से कोनो डर नहीं के। ना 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 विपक्ष हईले नहीं के, हमारे विपक्ष में कोनो दमे नहीं के। जनता रुआ संगे बिया। हाँ, जनता मालिक होला, जनता बिया आ जनता एकदम तय कर ले बिया फिर से 25 से 30 नीतीश कुमार। प्रशांत किशोर के जौन लहर चलता ना ना कहीं कुछ नहीं है। कहीं वो वोट कटवा के रूप में बना में कहीं कुछ नहीं किया, हर जगह वोट कटवा के रूप में आज जनता जान गई बिया। वोट ना बर्बाद करिए आपको कहीं, जनता जागरूक बिया। आज की जनता पहले वाला बात नहीं के। लेकिन सरकार जो बिया हर क्षेत्र में, शिक्षा के क्षेत्र में हो, चाहे मान ली कि स्टूडेंट हो, चाहे पेंशन हो, चाहे माने वृद्ध लोग होके, चाहे विधवा लोग होके, विकलांग लोग होके, चाहे मान ली आयुष्मान से, चाहे मान ली देख ली शौचालय से, आवास से, खाए के ना दिक्कत बा केहू के, न इलाज करावे के दिक्कत बा, न तेल मसाला किने के रुपये के दिक्कत बा, हर व्यवस्था से। अभी रउआ देख ली, अभी फिलहाल में नरेंद्र मोदी जी और नीतीश जी 17 तारीख से ही सब जे महिला हमनी के माई बहन लोग बा, सब लोग के 10,000 से लेकर 2.5 लाख तक आवे के शुरू हो जाइए 6 महीने के अंदर में। जे भी घरेलू उद्योग, जीविका के माध्यम से सब लोग के, हर व्यक्ति के, उनमें जे जीविका से नइखे भी जुड़ल, ओकरो को जोड़े के अच्छा आदेश पर सब लोग जुड़ जाई। एक एक व्यक्ति के, एक एक माई बहनी के, सब लोग के 10,000 से लेकर 2.5 लाख तक मिली कि लोग अपन कुछ काम कर लो, कुछ रोजगार करी लो, बिहार के विकसित बनाओ हुआ, भारत के विकसित बनाओ हुआ, जौन बा परम वैभव पर पहुँचाए हुआ, गरीबी रेखा के मिटा दे हुआ। गरीबी है नहीं कि बिहार में, अच्छा गरीबी नहीं तो देख ली कहीं कोनो भी गांव में जाए। अब वो जमाना बीत गई, गरीबी बहुत मायने 1-2% बा गरीबी। हाँ, गरीबी 1-2% बा। केहू के कोनो जे भी जागरूक बा, तत्पर बा, ओकरा कहीं कोनो दिक्कत नहीं के। सरकार के ओकर जौन भी योजना बा से जुड़ जाओ, असहाय, विकलांग, गरीब, दलित, शोषित, वंचित हर व्यक्ति के जोड़ देवे के बा। अगर वैसे के 1-8% होई, वो भी बाकी ना रही। गरीब पीछे रहे वाला नहीं के, गरीब मेहनत करे वाला, बिहार जौन बा मेहनत करे वाला राज्य है, मेहनती लोग होला, यहाँ के कर्मठ लोग होला। इमा सरकार की योजना के साथे साथे अपना काम पर भी, अपना मेहनत पर भी बहुत विश्वास रखेला। विरोधी पार्टी का नाम बा कि नीतीश मानसिक अस्वस्थ बड़न और उनकरा के नहीं जीते देवे के। देखिए, इस सृष्टि में हाँ बहुत लोग बा एरियल का ऊँच होके वाला, गाड़ी दे के बड़ होके वाला, अच्छा उस सब पर ध्यान ना देवे चाहिए। नीतीश जी के देखेंगे बिहार, पूरा बिहार पर घूम के दौरा करते नहीं वहाँ के, तो देखो तो हम रोज मीडिया के साथी हैं। हाँ, रोज दौरा करते नहीं, रोज घूमते नहीं, रोज कार्यक्रम करते नहीं, रोज भाषण देते नहीं, वहाँ के मानसिक स्थिति कहाँ खराब बजी। ये तो बहुत माने जो कहता वो हंसी के पात्र हो जाता। लोग देख ली, पूरा जनता देखती है बिहार के। अच्छा, अपन रुआ क्षेत्र में दरौंदा विधानसभा में कौन कौन ऐसा काम कैले बानी कि जौन जनता रुआ के दोबारा चुन के भेजो? देखी वो सब लोग जानते नहीं जी कि कोनो भी राज्य के, कोनो भी घर के विकसित करे खातिर सबसे पहले स्वास्थ्य, शिक्षा, जी, सड़क, बिजली सब ही हो गई। अब तो दरौंदा में ये स्थिति हो गई कि विद्यालय, क्लास ना, विद्यालय तक मॉडल विद्यालय हो गई बा। वो देख ली, यहाँ GNM कॉलेज, ANM कॉलेज, दरौंदा में हर जगह स्वास्थ्य के क्षेत्र में आगे बा, शिक्षा के क्षेत्र में आगे बा। रोआ एगो भाषण में, स्पीच में कहत रही दरौंदा विधानसभा के ऐसा बनाए हुआ कि पूरा राज्य में ओकर नाम होके।
मतलब राज्य स्तरीय ओकरा के देखिए विधानसभा तो के बाबा बनाएगा। महेंद्रनाथ की कृपा से हम बानी, वहाँ के जी। आशीर्वाद से हम बानी, उहे के आशीर्वाद से ही हो रहल बा, आगे भी निरंतर भी होत रही। लेकिन आवे वाला समय में जी। हर प्रखंड में कॉलेज, अच्छा। हर प्रखंड में स्टेडियम, अभी एक जगह हो गई बा, दूसरा जगह काम चालू होकर बा, बने जाता टेंडर हो गई बा, स्टेडियम। स्टेडियम अच्छा। खेल के क्षेत्र में भी। ऐसे कोनो क्षेत्र बाकी नहीं कि पंचायत खेल मैदान बनल है, माननीय मुख्यमंत्री जी के योजना बा। अच्छा। तो देख ली दुरौदा में लगभग अब यहाँ तक कि 30 पंचायत में कंप्लीट हो गई बा, 8-9 पंचायत में काम चल रहा बा, वो कंप्लीट हो जाए। जैसे हर क्षेत्र में तो देख ली बाबा का नगरी में जाए वाला चारों तरफ के रोड जो रहा महेंद्रनाथ बाबा मैदान। महेंद्रनाथ के नगरी में। जी। अब देख ली कोनो रोड केनियो से आई रहा, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम सब रोड एकदम पीछे हो गई बा। जो नहीं के बजे में काम चल रहा बा, 10 दिन 15 दिन में हो जाए कंप्लीट। तो ये काम रो चुनाव के समय कराने की हमें जिला ना 12 महीने चलत रहे, 12 महीने लेकिन चलेला। देखिए बताओ तनी हाँ। सरकार के प्रक्रिया बा, जी। सिस्टम बा। जी जी। कोनो भी सरकार जोन बा हाँ। तो प्रक्रिया ओकरा करे में 1-1.5 साल लग जाला, समय लगेला। कोनो भी टेंडर के जी। सरकार समय देला हाँ 1 साल, 1 साल के अंदर में रउआ पूरा करे के बा। हाँ। मान ली कि प्रक्रिया के तहत तो समय लगबे करी नो, जी। सरकार के प्रक्रिया फुलफिल कई जाई तो समय लाग जाला। तो ई तो कंटिन्यू, धरातल पे आए में थोड़ा समय हाँ जमीन पर आवे में समय लाग जाला। जी। ई कंटिन्यूटी बा, पूरा 5 बरस ही होत रहेला। 5 बरस ना 2005 के पहले के सरकार देखी, 1990 से 2005, 2005 के बाद देखी, बहुत अंतर बा। ये बिहार बा। जंगल राज रहे, मुख्यमंत्री आवास में किडनैपिंग करके ले जाके रखल जाओ, बिहार के सारा क्रिमिनल मुख्यमंत्री आवास में रहस, जितना अपराधी बनन मुख्यमंत्री आवास में रहस। ये बेला देख ली नीतीश जी के शासनकाल में, नरेंद्र मोदी जी के शासनकाल में जे भी आइल बा, जे भी मुख्यमंत्री, जे भी प्रधानमंत्री बनल बा, केहू ऐसा बाकी बा का 5 साल में 5 गो ओकरा पर घोटाला के केस नहीं है। तो अभी जो छिटपुट आपराधिक घटना हो तो ओकरा भी समय का काम, जैसे अभी देखिए- रवा दुरौंदा विधानसभा के बगल में केहू के भइल बटे, चैनपुर में ही कहाँ। देखिए केहू के संगे तो ना होके के चाहिए, हाँ। अपराध जौन बानू ओकरा के अपराध ना कह जाए, केहू के हत्या ना करे के अधिकार केहू के नहीं है, केहू नहीं कर सकत। ई बा बहुत दुखद बा, हमार संवेदना बा वो परिवार के संगे, वो बहन के संगे। जी। लेकिन जेकर हत्या भइल बा वो हिस्ट्री सीटर रहा, ओकर पर सुनतनी कि 39 गो केस बा। अच्छा। ई गैंगस्टर वाला भइल बा, 2 गैंग आ एके पार्टी के लोग, एके लोग कइले बा, युवा होता मतलब सामान्य आदमी के कोनो दिक्कत नहीं। ना सामान्य लोग कहाँ देखा था नहीं। पहले लोग 5 बजे शाम के बाद ना निकलत ला, और माई बहनी स्कूटी अपन चलावत अपन बाजार कर घूमत तारी 9 बजे रात तक ले, केहू के कोनो परेशानी नहीं है, कोई कोनो दिक्कत नहीं है। वो जन रहे तन वहाँ जंगल आज रहे, ओमें घर समझ के निकली से माई इंतजार करस कि बबुआ हमार कब ले वहीं हो। ये बेला वो बात नहीं कहूँ, ए बाबू कोनो काम में होई कहीं होई आ जाई। अच्छा, और कौन रुआ विजन बा जैसे दोबारा अगर जनता चुन के भेजती है तो और कौन ऐसा मुख्य काम बा रुआ जोन कराए के चाहते हैं दरौंदा विधानसभा खातिर? देखी हम बोलेम ना, जी। लेकिन बाबा की कृपा से बाबा के नगरी में, जी। बाबा हमने के बाबा महेंद्रनाथ हाँ। बहुत ही विशेष प्रकोप रहेला, बहुत ही आस्था बा वहाँ। मैंने कई देश के लोग भी आवेला, नेपाल हाँ। के भी लोग आवेला, बहुत कोई स्टेट के ना हम कहें, कोई देश के कहें लोग आवेला, भूटान से आवेला, नेपाल से आवेला। बाबा के नगरी के बढ़िया से कायाकल्प हो जाओ, ये हमार सपना बा, ये हमार कल्पना बा। अगला साल अगला टर्म में जी। एके गो कि वहाँ सब लोग हर गांव में छोटा छोटा जगह लघु उद्योग, कुटीर उद्योग, ये सब घरेलू उद्योग, ये सब हर केहू के रोजगार मिल जाओ। रोजगार मिल जाओ, मतलब केहू रोजगार वंचित ना रहो। हाँ, मतलब। केहू वंचित ना रहो। अब बाबा के नगरी के कायाकल्प हो जाए, बढ़िया से पर्यटन स्थल बन जाओ। एक बारे में
दिलो दिमाग में बा। अब बाबा का आशीर्वाद, आम जनता के खुशहाली जीवन में रहो और बाबा के कायाकल्प हो जाए, दू गो और मेन मकसद हाँ, बाटे। जनता हमार हम्म, खुशमय जीवन व्यतीत करो, खुशहाल रहो। अब बाबा का नगरी के कुछ बाबा के आशीर्वाद से कुछ विशेष हो। अच्छा अच्छा। और जौन पारिवारिक बहुत पुराना सामाजिक स्तर पर और पहचान बटे, राजनीति में भी बहुत लंबा समय बीतल बा, जैसे रहो बड़ा लोग से भी उतना ही सहज भाव से मिलेनी और एक आम जनता से भी उतना ही सहज भाव से मिलेनी, तो ई रुआ अंदर के गान विकसित भइल देखिए इक्वालिटी। कई बार हमने कार्यकर्ता है सो जी हमने के कार्यकर्ता है, भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता कौन है ना लोग से कि 92 से काम करते नहीं सो, एनडीए परिवार विचार बहुत। हम तो विधायक बहुत बाद में भइनी, बहुत बाद में, पहले सबसे पहले तो वार्ड पार्षद हम भइनी। जी वो जबरदस्ती लोग हम लोग लड़ावल, उसके बाद भाई चेयरमैन, फिर एक कुछ दिन तक ले 1 साल ले चेयरमैन के भी दायित्व में रहनी। मैंने बहुत तरह के निर्वहन ई सब हमरा कर्म से मिलत गई बा। आ जनता की बा आ काल भी हम कोनो प्रतिनिधि ना रहे, विधायक ना रहे, एमपी ना रहे, एमएलए ना रहे, तो हमारे ये हाव भाव स्वभाव रही है, ये जन सेवा के जो हमारे जो संस्कार विचार बा ये रही। एमें कहीं कोनो किंतु परंतु नहीं के, हमारा मन में कोनो खोट नहीं थे। जी तो प्रधानमंत्री जी से मोहिंगा बतियावनी जे हमार वे सोशल गाँव के साइट लोग भी बा, देखे नहीं, वो ओकरो से मोहिंगा बतियावनी, कहीं कोनो हमारा भेदभाव नहीं थे। सोशल साइट हम देखी तो में देखे के मिले कि बड़ा लोग से भी उतना ही सहज भाव से और एक आम नागरिक आदमी से भी उतना ही सहज भाव से मिले। ये हमार संस्कार विचार बा। हम विचार परिवार के लोग हैं, हमनी के विचार परिवार के लोग के सहज ही रहल, जी सुलभ ही रहल, ये शिक्षा दहल जाला, ये संस्कार दहल जाला। केहू भी आम आदमी आगे मिल सकता है। कोई कोनो रोक टोक नहीं है, केहू के नाम पता ना पूछल जाला, केहू के जाति ई ना पूछल जाला। भाई बैठी आराम से पानी पी, और ये चाय हमेशा पी। बना रही। जी ई आजीवन रही। हमरा से नहीं थे, शुरू भी हमरा से नहीं के भइल। हाँ। ये हमरा पूर्व से शुरू भइल बा, हमारा बात कोई जनरेशन नहीं चली। ये संस्कार विचार बा, तेसे में कहीं कोनो बदलाव ना हो। राउरी जोन पर्सनालिटी बटे, यंग पर्सनालिटी, हेयर स्टाइल, एकर रहस्य का बा? ना देखिए यंग तो सब लोग जैसे मान ली कि बचपन, युवा, जी जवान, बुढ़ापा, सब लोग के आवे के बाद मान ली कि स्टेज होला सब लोग के। लेकिन फिर भी उम्र एगो के अलग देखे के मिलेला राउर रूप, मतलब बाकी लोगों से अलग दिखे नहीं। अनुसार ई तरह लोग के महानता बा, जनता के महानता बा तो अलग देखत नहीं। हम एगो साधारण लोग नहीं रहनी, बहुत बनावटी नहीं थे। हाँ। जो जेनविन बा चलत रहेला। अब देखत नहीं थी कहीं कोनो बहुत होना मतलब ना रहेला। अच्छा हाँ, मान ली कि मौका मिलल तो बनी, ना मौका मिलल तो ना बनी, चलता नहीं। ये राउर रंगीन बाल के कोनो रहस्य तो नहीं के? जी ना, बहुत दिन से अच्छा हम मेहंदी लगावे के शुरू कर दी। हाँ, बहुत हाँ। पहले ही हमारे बाल पाक गए, लगभग 25-28 साल पहले। अच्छा, सबसे मेहंदी ही लगावे के शुरू कर दी। मतलब नेचुरल ही रुआ रहेगी चाहे नहीं, मतलब मेहंदी लगाए के पीछे का कारण हाँ, कि माने natural, मेहंदी सब लोग सजेस्ट कोई Organic। हाँ, ऐसे मेहंदी ही लगावे नहीं और कोनो बात नहीं थी। काफी अच्छा दिखेला, मतलब लोग ऐसे ओकर अब चर्चा करेंगे। ई तो जनता बताइए, ऊपर वाला आप बताइए। ई तो मान ली कि हम तो हमरा अच्छा लगल मेहंदी लगावल, मेहंदी लगावे। अच्छा, कोनो ऐसा बात और मन में कि जौन जनता के रो बताए कि चाही सार्वजनिक रूप से और कोनो दिल के इच्छा? लेकिन हमार हर बात जनता जाने ले, हर बात हम जनता से शेयर करनी है। जनता भी हमरा से शेयर कर ले, जनता भी हमरा से भेदभाव ना कर ले। जी जनता के मन में जो आवेला तो हमरा से बोलेला। हम एगो नेता बानी शायद सीमान में, नेता का बेटा के रूप में, भाई के रूप में लोग स्वीकार कैले बा, तबे कोनो बात कह देला। कहो ए भाई सुनो हई कर, ए बबुआ हई करब कि ना हो, ए बबुआ हई होई कि ना हो, ए बबुआ तनी हई जरूरत बा हो। कहे के मतलब बा कि हमारे ये संस्कार विचार बा। हम पूर्व से बार बार कहतनी, बार बार बतावतनी कि हम जौन परिवार से आवेनी, जौन संगठन से आवेनी, देश न दुनिया का सबसे बड़ा पार्टी है भारतीय जनता पार्टी। वो पार्टी से हम बानी, वो परिवार से हम बानी, वो विचार से बानी। ओकर यह संस्कार विचार हो कि एकदम सुलभ रहे के बा, सहज रहे के बा, सब लोग से मिलजुल के, सब लोग के सुख दुख में रहे के बा। जहाँ जरूरत होके, जहाँ जरूरत होके, संघ के विद्यार्थी परिषद के लोग जानते हो कि हम जहाँ जरूरत होके, जौन रूप में, चाहे कोनो आपदा होके, विपदा होके, सुख होके, दुख होके, कहीं जहाँ जरूरत होके वहाँ लग जाए के बाद।
बहुत अच्छा लगल रउआ से बात करके और हम उम्मीद करतनी कि जनता के इंगन समर्थन मिलो और वह दोबारा जीत के दरौंदा विधानसभा में और काम करी जौन और मकसद वह पूरा होके। ई तो बाबा महेंद्रनाथ के कृपा बा, जनता मालिक बिया, जनता मन मिजाज पहले से बना ले बिया जी कि 25 से 30 फेर से नीतीश फेर से एनडीए सरकार एमे कहीं कोनो किंतु परंतु नहीं के ई जनता तय कर लेल बिया पूरा बिहार में कि फेर से सरकार नीतीश जी के नीतीश कुमार और मोदी जी के नेतृत्व में बनी, डबल इंजन के सरकार हुई, दुगुना विकास हो रहा बा, विकास के रफ्तार के गति रो देखत नहीं। जी पहले 32,000 36,000 करोड़ के बजट होते रहे बिहार के, अब 3.25 लाख करोड़ पहुंच गई बा। ऐसे रुआ लोग देखी 2005 में भी 36,000 शायद रहे, अब 3.25 लाख करोड़ बजट हो गई बिहार के। जनता के प्रति जौन बात तो काम करे के शक्ति बा, पहले काम करे के इच्छा शक्ति ना रहे सरकार के। 90 से 2005 ले खाली लूट अपहरण हत्या है के इच्छा रहे। अरे अब जौन बा खाली काम करे के, बिहार के विकास करे के, बिहार के लोग के अमन चैन कैसे मिली, विकसित कैसे हुई, स्वस्थ कैसे रही, स्वच्छ कैसे रही, मजबूत कैसे रही, बिहार जौन बा देश में अव्वल कैसे रही, एक बारे में चिंता सरकार करती है और वही पर खाली काम होता। अभी हमरा पता चलला चुनावी माहौल बटे, बड़ा बड़ा सम्मेलन बा रुआ में जाते नहीं रोज के रुआ भाग दौड़ बटे, रुआ समय देनी हमरा के एकरा खातिर बहुत बहुत जी धन्यवाद। ना, हमनी के तो जनता का समय है, रउआ मीडिया के साथी बनी, रउओ के बहुत बहुत धन्यवाद आभार कि रउआ भी समय निकलनी आ रउआ सब जे भी चैनल से जुड़ल लोग बा, परिवार से जुड़ल लोग बा, वो लोग के भी दोनों हाथ जोड़ के नमस्कार करते रही, प्रणाम करते रही कि ऐसे ही रउआ सबके सहयोग आशीर्वाद मिलत रहो। बहुत बहुत धन्यवाद।